कि राम जी से पूछे हो राम जी से पूछे जनकपुर किनारे बता दा बबुआ कि हो बता दा बबुआ कि लोग बदेत काहे गारी बता दा बबुआ लोग बदेत काहे गारी बता दा बबुआ राम जी से पूछे जनकपुर किनारे बता दा बबुआ हो बता दा बबुआ लोग बदेत काहे गारी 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 बता दा बबुआ जितने भी बराती गण है कृपया अपने अपने जाके सीट पे बैठ जाओ और खाना खा लें। टेबल लगा हुआ है बाहर।